का करे जा खाना उना ना बनी हम जाता नहीं ओकर बारात आइल बा देख के आवे ठीक बा हां ठीक बा जाता नहीं तो जाई बाकी हो दुकान मत दिखाई सही कहलू तू बता देलो ना ताजू इज्जत पूरा छिटा जाए ए इज्जत छिटाए खातिर इज्जत होखे के ना पड़ेला तोनी लोग के पास इज्जत नहीं खे हमनी के लगे इज्जत नहीं खे हैं अच्छा तो हमनिए के इज्जत नहीं खे ना तू अपना बाबू से ना पूछलू कि बे इज्जतदार वाला के घर है काहे मुड़ी पटकत रहलन दुआर पर के माटी कोड़ देल रहलन बियाह खातिर तब नु आइलू ए तो हमर बाप भूले चुके आ गइलन ना तो तोनी के घर में बेटी देवे लायक बा एगो कुत्तो भी लाई ना दिखी लोग अच्छा करे जा एगो नहीं सुन ले सुपुआ हां से चलनिया के कि तोरा में 77 गो छेद बा उहे हाई इज्जतदार तो तोनी नहीं खसन तो हनी के खानदान के बारे में नहीं की जानत हम का हई देखो तरो हई मोर करे खारन चमकत वानी उ तो खैर मनावे कि हमरा जैसन बेटी के हमर बाप देले बा ये मैं करी पर तो हम लोभा गइनी तो हे मैं करी के एकरा ले बड़का भेपर हमरा मिलत रहे फिर मैं करी का हो ठीक बा जाई जाई खोज के लिए मरकरी देखो तनी के ऐसन कौन मरकरी निकलल बा कि बोड़ी ए करे जा खोज के लिए आवे के का बा सुनी ये नाचवा में बड़ा कटीली नचनिया आइल बिया लिया दी को हत नचनिया न मलोंडा आइल होई जाई ओकरे मारब आजकल सुनला नहीं खो दुनली से बढ़िया एक नलिए फायर करता ठीक बा जाई फायर करके आई लेकिन अगवा से ना पिछुआरे से होई एकरा से मुंह लागल बेकार बाटे का बाटे नु घर में नीमन खाना ना मिली तो बाहर खाए जाही के पड़ी ठीक बा जाई जाई जाता नहीं बना दिया खानवा साला अब समझ में आवता कि हई बिना पॉइंट के काहे जात रहलस कैसे कि वहां पे लोंडिया नो लोंडा बता मारे खा ए बाबू मई हम आओ तनी तनी गांव में से घूम घूम के ठीक बा मई खइबा ना खाए के ना होई तो करी ना कहनी है खाना कल के बना दे तनी तोर मारा रू खाए करी उ खाए करती है गरी देखत नहीं का कितना खाता नी सा अरे जानते बड़ियाज घर के बेटी पतो केकर बनावता तनका मोबाइल में टाइम चल जाला बना दी कहनी है तनका लेट फेट होगी तो तू झगड़ा नत करिए ते के नहीं बोलेली बेटी पतो खाना नहीं के बनात केकर पतो नहीं के बनात दूसरा के घर के रूल हमरे घर में ना चली हुए खाना बनाई हम तो का बनाए बना दी ठीक बा ज्यादा नहीं तो बनाई तो बाहर से खा के आ जाइयो बाहर से काय खाया क्या हो घर में खाना ना बनी कहनी है बनाई ठीक बा जा हाँ काम करे लेना काम चोर थोड़े ही हो खाली मेरा को पूछ लेता रह जा हम सब बुझता नहीं जा बनावत ये खाना खोई आखी आई खाना नहीं के बना ले आओ खाना ले बना ले अपने में खो ए मोबाइल देखबू खाना के बनाई खाना बनाओ खाना ये हमरा से खाना वाना ना बने आ तोरा के देह में इतना काबू बा आके हमरा के बोले खातिर आ जाके बनावे के ना जाके बनावा बुढ़वा के खियावा हम खाना बनैती तो तू वाला के का बकली आईती मोबाइल देखबा ए हम मोबाइल चलावत तानी ना वो हमर माई के देवल बा हम दहेज गिन के आइल बानी बाप रे तोर बाबूजी दहेज में हाथी घोड़ा दे देला बड़ा आ तू ही एगो नया नया दुल्हन बार दहेज लेके आइल बड़ बाकी बेटी पतो दहेज लेके ना आवेली स हम दहेज गिन के आइल बानी तो हम खाना ना बनाई कैसे कि हम पैसा दे के आइल बानी बाप रे तोर बाप एगो पैसा देले बा बाकी यहां के लोग का दहेज लेके आवेला ठीक बा त तू बतावा कि तोर बाप तोरा के का देले बा रे हमरा बाप के कहबे हमर बाप का देले बा एही लूर गुण लेके आइल बारू कोंची खनी जबान चलता उतना काम कर तू तब नु तोरा के का समझ में आई बुढ़ियो कि हमरा कितना बहुत होता आ सुबह से क्यों एक बार पूछला से कि हमरा के का होता का ना होता ने खड़ाई तोर त दिन रात दर्द रहेला
कबो डांड दुखाला तो कबो कपार दुखाला काम करे के डर से। कोनो काम धंधा तो बा ना, बिछौना पर सुत जाए बा, हई दुखाता हऊ दुखाता। तू तो मोटा ये खाली भैंसी भइल बानू, इना के जाके काम करी। तोर जबान कोईची खनी चलता नु एक दिन जबान में काट दे, बस फुटर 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 बोलल छूट जाई। जे हमर जबान काटे आई ना हम ओकर जबान काट दे हम। सब कोईची खनी जबान चलता, सब झोटा पकड़ के आ सारा जबान काट दे हैं। कोईची खनी चलता तो दिन भर घर में काम ना धंधा करत तारू आ दिन भर नेखरा चोदत रहत तारू बैठ के घर में। पोतो के मारल जाला ए कोनो काम धंधा ना करे ले ढंग से। नान मारे के कोई के बेटी पोतो होला तो ओके मानल जाला, कोई के बेटी नहीं है हो। तू वैसन के मारा बेटा, वैसन के भाई आ गई भी वैसन के। निकल हमरा घर में से। ना मार जो भाग, ना तो रो चुपचाप जो भाग, चुप ना रो के चुपचाप रहो, हम जाता नहीं। ओ केने जाता रहो? जा चाचा भैया कहाँ गइल बा हो? भैया गइल खन नाच देखे, ओने तू कहां जाता रहे ना आवा? कहाँ गइल बा भैया हो? भैया गइल बा नाच देखे। नाच देखे? केने? अब केने नाच होता उ तू न जानता रहा, हम थोड़े ना जानता नी। भाभी घरवा में काहे रो तरी हो? भाभी घरवा में रोवा तारी, तू जानता रहा? अपना घर से सुन लेला का? माइलो तब नु कहनी है। घरकत के बात में ना पड़े के। अच्छा बताओ भैया कहाँ गइल? जा नाच देखे गइल बा। ठीक बा। जाना पुरु टोला गइल होई। पुरुष टोला? हां, पिपरवा तो नाच होता। ठीक बा। ए कहाँ रे, कहाँ गई रही? घर नहीं तोरा घर है? हमारा घर है। चाची बतैली कि गइल बा नाच देखे भैया, वही समय नहीं। ये बताओ, गांव में आज बारात आइल बा तो हम तो गइल बनी बारात में नाच देखे। आज पूरा गांव के लइकन गइल बड़ा सन, तो तू लाड़ देखे हमरा घरवा चल गइल पूछे। हम जन्ने तू घर ही बाड़ी हो के चलते घर ही गई नहीं है। फोन नहीं के, फोन ना करला। फोनवा तो हमार घर ही छूट गइल हो के चलते कुछ सोचनी है कि रास्ता में से फिर के ना जाके पहले घर ही जाके पूछ लेता नहीं हो। ठीक बा, कौन ना हम जात रहनी तोरे से भेंट करे तो अब रास्ता कौन ना तो कोनो काम रहलक हो ना, काम ना लगा, ऐसे ही बोलत रहनी कि नाच देखे चल जी। हमरो जानकारी लगी नाच होता गांव में कुछ। तल जानकारी रख तो लाड़ देखे हमरा घरवा गइल नाचवा में ना पुकेला, उहे ना भेंट हो जाई हमरा से। हैं लो ठीक बा, जो तब हम तनी सुन ना काहे न भाभी तुम देखनी है घरवा में रोत रहली है। रोत रहलखिया? उ काहे रोई रे? हम देख के ए तोरा गलत फहमी बोलो कि दोसर कोनो रोत हो की? अच्छा जाके देखना घरवा तो पता लग जाई। हां हम अभी देख के नहीं हो के चलते हम तोरा लगे जात रहे। हमर माई बाबू कहाँ रहलक हलो? उ लोग तो अलगे रहलक, माने पलंग पे बैठ के भाभी रोत रहली है। ठीक बा, जो हम जाता नहीं। का होई रे? का रोत रे तू? रोड बुढ़िया मतारी हमरा के मार लगा। भाई तू काहे खातिर मरलक है तोरा के? दिन भर काम काम कर दिया, खाली पूरा घर भर के ठिका लेके हम ही बैठल बानी का। खाना बना दल बड़ी। हम ना बनाई, जाके बनाई बेटा मतारी। साला एक तन की घर में चैन नहीं है, तनका देर घर में से निकला तो ढाई झगड़ा कर लेता रसन। तो तोरा खाना ना बनावला? ए माई हम बाउली हलवा की नौकर ले हलवा साहब के, हम दिन भर काम करत रही, हम नौकरानी है। खाना बना दे में का हो जाई? हां खाती से मरना की काली को हम ही बनाई, उ ना बना सकेला। माई आओ ना माई। काहे रोती रे? का बोल को काय मरली एकरा के? एकरा के मरनी है, झूठो के रवतिया। ई कोनो काम धंधा के बिया आया के एकरा के बोलावत रहो। बिना मरले रोतिया। दोसर मरत रही तू अगर झोटल पकड़ के घरवा से निकाल दी त आगे ओकरा से पूछे तारो कैसन बेटा हुआ मतारी उठ के बोले जल कि मेरा उठ से ई कावना के घर गइल भी ऐसो। अरे तो मरला से गरियावला से कथी होखे वाला बा? तू एकरा के मरली गरियावली काहे? एकरा के मार मार के हम सुधार दे, तोरा से नहीं के मेरा कंट्रोल हो तो हम ही नु करे। तो भाई काथी बाटे कि एकरा के मरबे तू? तू कोनो काम ना करे ले, कोरा ले काम खाली भर दिन खा ले, अपने तो काम कर लेला। अरे दिन जब खा ला इनके धइले भी हमनी के भूखे बानी तो तू तो कहना तो खा के चला बता आई इनके डर तनी उठ के खा ले तो बना के खा, हाथ नहीं के खा, टूट गइल बा, जड़ गइल बा, लगवा मार देले बा। देख देख तोरा सामने केंगो बोलती है हमरा जे बना के खाई के रहे तो तोरा के काहे बा खाली आई नी रे देखा बा खा तोरा के बाबूजी काहे खा ले ले
बना ले तू संतक का हो जाई है देखिया जे का एक तेरा दिन है जे मिल के बनाए कहे मिल के बनाए ई पत्तो ही है एकर घरों में खाना बनाओ हम सास ही बैठ के खाए एकर मियां खाली पुतोई खाना बनावेला सास खाली पदरी ना तो हर माई तो सारा काम को के तेरे भौजी के देली हम जानते की तो नैयर में का होला तेरे तो हम देखिए वाला यार से ना जाई ना तो रोड आंख निकाल ले देख तू तो हम का जाकी हमरा का तो बोला दसन एकर बात सुना था तोरा ते एकर बात सुन बाहर बही रो जाली तोरा मेरा भूल ओकरा कोरा में जाके तेरे तो हमरा घोड़ा में ना जाई मंदरी के घोड़ा में सूख जाए ना रे ते ये ना मेरा रू का सुना मत जान सुन बीच में रही झूठा अरे तो हाय तो अलग से को असन देखा नहीं हम हाथ चलाता है क्या चला सा हाथ लगे से ना को ऐसा को बस हमर तो बात सुनते नहीं का तो हम काहे का तू कहता रसन ए तो मेरा रू का देवता खानी रखेली ते सुधरी हमरे से ने ना सुधरी जब रोड मंदरी के पास सुने के रहे तो हमरा की काय खातिर लेली नहीं ऐसे पूछले बानी आय ये मेहरारू के पास में रहबे सब कोई बेटा बाप मतारी के पास में रहते मेहरारू के पास में बाड़ी मेहरारू को लगे जाइबे तेरे भाई गोड़वा तो छोड़ ना अरे घोड़ा तो तुम दाब के तोरा के खत्म कर देती हां मैं पता नहीं ना ये रोड महीने के रोड सौतेली माई है बाप रे तू अपन माई हऊ हम सब तेली हई तो 2 दिन कहलू तो अपन हो गइलू ए झगड़ा काय करता लो चल लगन काय झगड़ा करता सब बबू ई दुनु करत हस हमरा के बोले देता रसन ओई बेरा से हम पूछनी काहे खातिर झगड़ा करत रसन ई पूछे खातिर माई के बोलौनी ई अलगे बोलतिया ई अलगे बोलतिया हमरा के चला चला तू का बुढ़ा ना चला बीच में बाहर चल तेरी झगड़ा ना कर दे चुप नियो से रात दिन झगड़ा करता लो चुप चुपचाप रह लो शांति से रह लो रोड तारा मौगा मानी अपन मौगी के ना समझावे के तो चलो मैंने पुतो के समझावे बहुत ना कहे के बाबूजी नु होई बाबूजी आइए जाके तेरे नानू बोले के बाबूजी के सुना ना है ना हमने बोले के बा हमें आवा ना बोलबू तो के तरह होई जाइए अपन मैया के गोदी में कूद जाइए के पर मरलक ये माई हो करे जा हे करे जा माई के पर मरलक ये हो पीठ पर मार ले बा पीठ पर बेटा मन में लड्डू फूटा ठीक हो गई और क्या पर मरलक ये माई कदी होने हमरा लगल बच्चों तो रोड़ा फुकला से ठीक हो जाई डॉक्टर के ले जावेली नहीं को दवा सुइया ना करवावे के ठीक हो जाई रोड़ी बनाई खाना आना तो हम जातवानी खाना खा कर मुझसे पूछा जाता तो ये होते झगड़ा करे लगा ओह नो भगवान मजा से